पद्दर में एम निंगन मोधरार की शैतान गही डहरे नू कालर की नरक गही गड्डी नू खतरकम रअदम। ए सद्धर में नरक गही गड्डिन ती बछाबआय की निंग्है मेर्ख़ा सु राजी होय। ए सद्धर में दया ननय। एम्है जियन ता जनम जनम ता कस्सा, लोभी, लालची, खड़ना नुड़ना, इचंगा पटंगा, अरखी झरा, लड़ाई झगड़ा, बेईमान शैतान, नसना खोड़सना, उर्मी मा दव लूरन तरकुटी ननय की निंग्है सत धरम, आदि धरम, बेला जुड़गर, सुनहा शांति ननर की गोट्टे ई संसार नू निंग्है ख़ेख़ेल राजी नू, चाला राजी नू, कुंडी राजी नू, अखड़ा राजी नू मनाम नेकान। ए सद्धर में, ए आदि शक्ति, ए चाला आयो, एम नदन मोधरका मानवर गही बिनती, प्रार्थना, पुकार, अर्जिन मेनायरा, ए मइय्याँ एक ननय। जय चाला आयो, जय सरना आयो, जय धर्मे बाबा। चाला आयो, इन्ना आदि शक्ति इन्ना महान रअदी आयो, इन्ना एरके खोजके इन्ना पद्दा खोपन दव लेकन एकअम ती काल जगत रहा संकट बरो आयो, किनार के चौरो चौकी तक रहा संकट नत्तर चौरो चौकी कस बाँस डंडा और लेदरा ही किचरी तागरी आले का चौरो चौकी तक किनार। हाँ, तबे एन्नेम लेखा दव कुना भजन और प्रवचन नंजकन और अक्कुन पहान पूजा द्वारा झंडा चढ़आ गे मना लगी। एन्नेम लेखा सेवा पूजा ननर की प्रार्थना प्रवचन नंजकम और अक्कुन कत्था चिअर की पहान बाबा बुद्धू उराँव, हके पहान बाबा और बिफन महतो, बिफन महतो पहान इन्ना ती दव कुना चढ़आ लगदम और एन्नेम लेखा होरमर ओन कट्ठा मनोर और एन्नेम लेखा सेवा पूजा ननोर। हे आयो बाबा भाई बहिन रो, सचमुच चाला आयो महान हके। एन्नेम लेखा ओन जुट खोजरआ और नम्है राजिन बछाबअना हके, धर्मेस चाला आयो ही सेवा नन्ना हके। सप्ताह नू ओन उल्ला, बृहस्पति वार ही उल्ला नू सेवा पूजा ननोर, दुख तकलीफ तेंगो चाला आयो, साथ चिओ, सहरा चिओ, निंग्है विश्वास ती लेके नेखय ती विरोधी, नेखय ती विरोधी मल नन्ना हके। दव कुना एम खजर के पापाली एगो एथरो की दव कुना चाला टोंका बरओय और कट्ठा मनोय की इन्ना पूजा पाठ मनोय और एन्नेम लेखा चाला लेके सुख शांति चिओ धर्मेस बाबा। एन्नेम बअर की जय धर्मे भजन।